मुख्यमंत्री भूपेश बघेल आज बिलासपुर जिला के मस्तूरी विधानसभा क्षेत्र के बेलटुकरी गांव म पहुंचिन। यहां पहुंचे के बाद मस्तूरी पारा घाट के कर्म नर्तक दल मन मुख्यमंत्री के स्वागत करिन। हेलीपैड म मुख्यमंत्री के स्वागत बर डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी, जिला पंचायत अध्यक्ष अरुण सिंह चौहान अउ दूसर नेता मन मौजूद रहिन हे। ए बेरा म मुख्यमंत्री ह स्थानीय नागरिक मन ले उंखर समस्या अउ मांग के जानकारी घलो लीन। बाद म मुख्यमंत्री ह जनपद पंचायत मस्तूरी के बेलटुकरी गांव म स्थित ग्रामीण औद्योगिक उद्यान म जाके उहां के उद्योग धंधा के जानकारी लीन। ए बेरा म बेकरी उत्पादन यूनिट के अवलोकन घलो करिन। मुख्यमंत्री किहिन कि 3 लाख रुपए के लागत ले बने बेकरी संयंत्र म कतकोन स्थानीय महिला अउ पुरुष मन ल रोजगार मिलत हे। स्थानीय लोगन मन बताइन कि पाछू 15 दिन म इहां 10,000 बेकरी के उत्पादन के बिक्री हो चुके हे, जेखर ले स्थानीय समूह ल 5,000 रुपए के फायदा होए हे। बिलासपुर के सी मार्ट अउ दूसर होटल म घलो इहां ले लगातार ऑर्डर बुक करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।